समस्त आदिवासी एक हो, एक हो, एक हो। समस्त आदिवासी एक हो, एक हो, एक हो। We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. UCC go back, go back, go back. UCC go back, go back, go back. महिला पर अत्याचार करना बंद करो, बंद करो, बंद करो। महिला पर अत्याचार करना बंद करो, बंद करो, बंद करो। आज हमें मणिपुर में जे आदिवासी महिला के साथ जे दुष्कर्म हुई है, उकर ले हमें रैली निकला थी, ताकि आने वाला दिन में आज मणिपुर में हुई है उसन घटना कोई और स्टेट में भी हो सकी, हमारे स्टेट में भी हो सकी। से लिए हमें चाहते कि जितने भी आदिवासी हमारे क्षेत्र में आए, सभी एकजुट हो जाए, ताकि हमें इनका आवाज़ सरकार तक पहुंच सके और कोनो व्यवस्था हमें ले किया जा सके। और ऐसा हुई, ऐसा होते रही तो आदिवासी के साथ और भी ज़्यादा अत्याचार होते रही और हमें आदिवासी दबते जाप, दबते जाप और हमारे लिए कोनो भी कानून व्यवस्था नहीं रही, जेकर ले हमें आज प्रोटेस्ट करे के लिए उतर रही। और हमें चाहत ही कि हमारे लिए कोनो ऐसा व्यवस्था हो जे के देश में मान्यता हो और हम पर हम इनकर ऊपर जे अत्याचार हुआ थे, जे जुलूम हुआ थे, से जल्द इकर ले ठीक करे के लिए और एक कानून व्यवस्था बनाए जाए और हम इनके न्याय मिले। हम इतना ही चाहती और आने वाला काल में हमने के जो मणिपुर में जो दिशा देखे गलक, वो दिशा हमने का स्टेट में ना हो सही, लेकिन हमने जोरदार आदिवासी सब जितना भी मिल के हमने मन संगठन हो के एक रैली करा थे। जो मणिपुर में जो घटना होला, वो घटना हमने के स्टेट में ना हो तो র্যালির মাধ্যম দিয়ে আশা করছি আগামী দিনে সবাই হাতে হাত, কাঁধে কাঁধ মিলে যাতে আগামী দিনে আমরা একত্রিত হয়ে এই ভারত সরকার যেভাবে অন্যায় অত্যাচার শুরু করছে। सर्वप्रथम सबको के हार्दिक जय जोहार। और आइज जे रैली हमरे कर होलक, ई रैली करे कर उद्देश्य रहलक कि मणिपुर में जे लगभग 3 महीना से जे हुआ पे झमेला होए के लगी है और ई झमेला के दौरान में जे हमरे देखे के पाली सोशल मीडिया के माध्यम से कि हमरे कर दुई आदिवासी महिला कर ऊपर में जिस तरह से ओके निर्वस्त्र करके ओकर ऊपर अत्याचार करल गेलक, जेकर लेके आज पूरा भारत देश, पूरा भारतवासी में माने इकर लेके एक आक्रोश और गुस्सा आहे सबकर में। और आज आदिवासी समाज के नाते आज हमरे यहाँ वीडियो के माध्यम से डेपुटेशन देली और इस डेपुटेशन में हमरे चेताई चाहिए हमरे कर केंद्र सरकार, मोदी सरकार के और मणिपुर सरकार के कि आज पूरा भारत देश में जे लेके आदिवासी आही और मणिपुर में जे आदिवासी मना है या पूरा बंगाल में या तराई या डुअर्स में जितना भी आदिवासी मना है, आदिवासी कर ऊपर जब जब इस तरह का अत्याचार अगर हुई तो इकर ले समस्त भारतवर्ष कर आदिवासी एकजुट हो पाएँ और इकर लेके विरोध कर पाएँ। और अगर इके लेके केंद्र सरकार या मणिपुर सरकार जल्द से जल्द मणिपुर कर लेके जे झमेला होते से के हस्तक्षेप नहीं करवाएं, उकर लेके वहाँ शांति व्यवस्था नहीं करवाएं, तब तक हमार विरोध रैली रही और इकर लेके हमरे आंदोलन करते रहो। साथ ही हमरे कर ऐसे यूसीसी जे भारत केंद्र सरकार जे यूसीसी जे काला कानून जे लानो थे, इकर भी हमें प्रतिवाद करीला, जेकर में आदिवासी मन कर जे आदिवासियत के खत्म करे कर जे षड्यंत्र चलते, सेकर लेके भी हमरे केंद्र सरकार के जनाए चाहिए कि आदिवासी मन कर लेके ई जे यूसीसी जे कानून लगाते, जे एक भारत में एक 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 समान जे नियम कर जे कानून जे लाने के लायक, जेकर लेके पूरा आदिवासी समाज इकर लेके विरोध करेला और इके हमरे नहीं मानिला। भारत के प्रधानमंत्री मोदी जी कोनो प्रतिक्रिया नहीं देवत है, जे ई मणिपुर के लेके कुछ कहबे नहीं करता। ई विषय में रउआ के का प्रतिक्रिया है? इकर लेके मैं यह बात कहे चाहबू कि आज जे केंद्र सरकार या मोदी सरकार आज मणिपुर कर लेके किस कोनो तरह का इनिशिएटिव नहीं लेवे के लायक है। आज उके लंदन, ब्रिटेन, अमेरिका घूमे से फुर्सत नखे, लेकिन भारत देश कर एक अंग मणिपुर आज जले के लायक है, वहाँ जाए के, लेकिन इके आज वहाँ नहीं पुगे सकते, जबकि 3 महीना से मणिपुर जले के लायक है। और इकर लेके अगर ईमान सोचत है कि इकर लेके अगर कोनो हस्तक्षेप नहीं करवाएं तो इकर लेके आदिवासी समाज चुप नहीं रही और आज अगर जरूरत पड़ी आगामी दिन में तो इस सरकार के भी उखड़ा के फेंके का दम रखेला आदिवासी समाज। इके हमरे चेताई के रखेला। रउआ के परिचय? मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का स्टेट ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी। सबसे पहले मैं जोहार जनावना और एक ठो आदिवासी नारी होए के नाते आज मणिपुर में जो घटना हुई है, इठो बहुत ही मतलब शर्मदायक घटना है। के काले कि उठो सिर्फ वहाँ का नारी के लगे नहीं, पूरा विश्व का नारी के ऊपर आज ई ई के जे बेइज्जती करल गेला कि पूरा देशवासी कर लगिन, सब समस्त नारीगण कर लगिन हमिन कर ई विषय होला। और हमिन सब कोई ई बात के लगिन हमिन बहुत ही दुखी आई और हमिन भीतरे से हमिन कहीं ना कहीं बहुत सारा जगह में हमिन टूटल भी आई। और हमिन कहे के चाहिए जे आज मणिपुर में जे घटना होला ई घटना ठो सिर्फ मणिपुर कर लगिन नहीं, हमें सबको हमें दुखी है और हमें समस्त वासी हमें मणिपुर कर दुई नारी कर लगिन हमें बहुत ही दुखी है। और हमें मणिपुर में जो घटना हुई वो घटना ठो दोबारा फिर से हमें आदिवासी जात के ऊपर कभी भी ना हो ई कहे कर लगिन हमें आज ई रैली कर माध्यम से आज हमें वह बात कहीं बताए चाहिए। अच्छा, मणिपुर में तो होला, लेकिन बागडोगरा और साथ ही साथ कुछ दिन पहले मालदा में भी घटना हुए है जे महिला मन के निर्वस्त्र करके मन के मारल गलक पीटल गलक, तो ये विषय में महिला मन कर पक्ष में रोने का चाहिए? महिला मन कर पक्ष में हमेशा कहे चाहो कि महिला मन हमें एखन भी तो हमें मारे कला महिला मन ही रहा है, लेकिन मारे कोला निर्वस्त्र करे कोला भी महिला मन ही रहा है। बहुत सारा महिला मन के इस चीज़ सबसे पहले बुझे चाहिए कि हमें एक महिला है कि और जब हमें चाहे कोई भी संसद कर हो कोई भी पार्टी कर हो यहाँ निकल हमें सबसे पहले एक नारी है कि तो हमें के पहले हमें के एक नारी होवे के नाते हमें के दूसरे नारी के भी हमें के सोचे चाहिए। हमें के हमें सब नारी एक बराबर रही से हमें के एक नारी हो के दूसरा नारी के जब हमें बेइज्जती करती तब वो नारी के नारी कह कर हमें कोनो नहीं सोचिला, वो नारी नारी ना लगे होले। सबके के जोहार। आज हमार कार्यक्रम रहे यूसीसी और जो मणिपुर में जो दुई गो महिला के निर्वस्त्र करके जो परेड करा गया उकर विरोध में रैली रहे। घटना देखे मिला बागडोगरा में भी कल परसों एगो महिला के निर्वस्त्र करके मारल गया की बात भी अलग, तो ये विषय में रोरे का के चाहिए? ये विषय में भी मैं कुछ देर पहले ही बात रख लो, काले कि सिर्फ मणिपुर के बात नहीं लगे, काले कि जब आदिवासी के बात होते तो कहीं पे भी हो सके। आज बंगाल में भी सिर्फ मालदा के तो बागडोगरा के खाली नहीं लगे, मालदा में भी एक घटना हुई है जो बहुत ही मतलब दुखदायक है। हमने ओकर लेकिन खेत पर दिक्कत करेला और हमने हमने के अपन जे स्टेट के जे माने मंत्री है जे हमने के चीफ मिनिस्टर है, हमने ओकर से भी आग्रह करीला कि औरत मन के रूप में जे इस प्रकार के वार्ता जो होत है ओकर लगिन रहे थोड़े कानून व्यवस्था के मजबूत करो, जेकर से हमने के जे औरत मन आन भाई बहन मन आन मन सुरक्षा महसूस करबन। जय जोहार। तो आज हमरे डिपुटेशन देवे के आए रही हमरे विशेष करके यूसीसी के लेके जे केंद्र सरकार हमार आदिवासी मन के खिलाफ में काला कानून जे लानो थे उकर खिलाफ में हमरे ये डिपुटेशन देवे का है उकर विरोध में कि हमार आदिवासी मन के साथ में खिलवाड़ ना करो। हम इनके आदिवासी के जो संविधान है वो संविधान के तहत हम इनके जे अधिकार है अधिकार के लेके हमरे के चले के दो और उके छेड़छाड़ ना करो। यह हमरे केंद्र सरकार के I mean direct कहे चाहिए कि आदिवासी है कि और आदिवासी ही रहे चाहिए, इकर में कोई भी इंटरफेयर कोई नहीं करवाए। कौन संगठन बदले दिला? हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद डांगराघाटा ब्लॉक बटले ये डिपुटेशन तो दिली हमरे। कहाँ? बीडीओ ऑफिस? बीडीओ ऑफिस दिली और इकर माध्यम से सीधा हमरे राष्ट्रपति के ये लेटर के माध्यम से जनाए चाहिए। रोरे का परिचय? मोर परिचय है कि मोय हेरिवार्ड मीन्स को नागराघाटा ब्लॉक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के मैं सलाहकार है को और हमार सामने आहे संजय बड़ाई नागराघाटा ब्लॉक के अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के प्रेसिडेंट और हमारे सामने आहे अमरदान बरला हमार अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के जुझारू और लड़ाकू नेता पूरा बंगाल के।